सीतापति पंचकम् भक्ताह्यादं सदसदमेयं शान्तं रामं नित्यं सवनपुमांसं देवं लोकाधीशं गुणानिधि सिन्धुं वीरं सीतानाथं रघुकुलधीरं वन्दे भुवनेतारं प्रभुमजमीशं सेव्यं साहस्राक्षं नरहरिरूपं श्रीशं ब्रह्मानन्दं समवरदानं विष्णुं सीतानाथं रघुकुलधीरं वन्दे सत्तामात्रस्थितरमणीयस्वान्तं नैष्कल्याङ्गं पवनजह्युदं सर्वोपाधिमितवचनं तं श्यामं सीतानाथं रघुकुलधीरं वन्दे पीयूषेशं कमलनिभाक्षं शूरं कम्बुग्रीवं रिपुहरतुष्टं भूयः दिव्याकारं द्विजवरदानं ध्येयं सीतानाथं रघुकुलधीरं वन्दे हेतुर्हेतुं श्रुतिरसपेयं दुर्यं वैकुण्ठेशं कविवरवन्दं काव्यं धर्मे दक्षं दशरथसूनुं पुण्यं सीतानाथं रघुकुलधीरं वन्दे।